वाला ब्लॉग पूर्णिमा सिंह बोली है। तो संगवारी हो, आज के तैयारी तो दीपावली हरे, तो दीपावली बहुत बहुत बधाई। और आगे का का होने वाला है तो पूरा कंटिन्यू बने रहना, फिर आप मन ला पता चलही। चलो बने रहो संगवारी हो। तो देखो, आज लक्ष्मी पूजा के दिन खुशबू के लिपाई पोताई। कैसे लागत पोत के? कैसे? ए रे, अउ पोताई चलत हे का? ले, अइसने होथे तिहार के दिन लिपाई पोताई। त घर बना। संगवारी हो, देख सकथो, हमार घर के लक्ष्मी माता ला पूरा सजा ले हो। सजाते हुए आप मन ला नहीं दिखाए हो, एकदम हड़बड़ी हो गे संगवारी हो, साफ सफाई। अउ एला वहीं पे लगाहूँ सोचत रहे हो, बट नहीं हो पाइस, तो यहाँ पे लगाए हो, है ना टीना? अउ ये दे टीना, हैप्पी दिवाली बोल। अउ संगवारी हो, पूरा साफ करे रहिसे, पोतवा के, मतलब कि नीचे नीचे ला पोतवा हे। और यहाँ पे लक्ष्मी माता ल देख सकथो, दिया वहाँ जला के आ गेव। चलो ऊपर में भी बने तेल नजारा दिखाथों। तो संगवारी हो, ऊपर के रंगोली टीना बना हे ना टीना, टीना ऊपर से रह जाथे। और पूरा हमर घर में भी लाइटिंग लग चुके हे, देख सकथो आप मन। और सब तरफ जगमगात हे, देखो पूरा हमर गांव के आसपास के जतेक घर हे, सब जगमग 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 करत हेवे। अउ मोर हालत पूरा गंभीर हो गे काम कर करके। अउ सुबह किन ही हमर घर भी लगइस हे लाइटिंग, जो कि नीचे समझ ही संगवारी हो, अइसन में कहाँ दिखही, है ना? एदे देख सकथो। अउ जा टीना, रंगोली दिखा के आबे ते हमर यहाँ के। नहीं रहत हन ना हमर घर में, त लाइट ला यहाँ अपन पास के पूरा निकाल डले हन। अउ जा टीना दिखा के आ। तो संगवारी हो, हमन तो चौदस के दिन आए हन, ओखर बाद फिर काम धाम चालू हो गे, आप मन समझ ही सकथव। और अलग जगह रबे, छोड़ के जाए रबे घर ला, तो बहुत सारा ही काम होथे। तो ऊपर में रंगोली बना लेव, माता लक्ष्मी ला विराजमान कर ले हो, और नीचे में देख सकथव। अब यहीं रहते हो तो रोज रोज बनाते हो संगवारी हो, और चले जाहूँ तो सोचे कि चलो कुछ दिन तक तो यहाँ पे लगे रही मोर घर पास और रौनक लगही, ऐसे करके देख सकथव। ऐसी वाला बनाए हव पेंट के, तो जो कि मैं नहीं भी रहूँ तब भी लगे ही रही मोर घर में। और बाहर ह पूरा लिपाई पोताई हो हे, अंदर ला नहीं कराए हन संगवारी हो, बाहर ही हो हे। संगवारी हो, लक्ष्मी माता गौलीन वाला है ना, और रंगोली सिंपल से, कलश स्थापित हो गए हे, श्रीफल, फल और लाई, बतासा, इलायची, लक्ष्मी माता। और संगवारी हो, अभी ज़्यादा इहाँ राहत नहीं है ना, तो बहुत मुश्किल होइसे सामान ला जुटाए में, है ना। एकर दादी ला अरेंज करात करात थक गया। और लक्ष्मी माता, और देख सकथव, ये हरे दंतेवाड़ा के दंतेश्वरी माँ। और अन्न मन रखाए संगवारी हो, जो कि वहाँ रखे रहे ना, वैसी गौरी गणेश। और देख सकथव, अन्न माता, लक्ष्मी माता, अन्न माता। और चलो फिर बाकी तैयारी, दीपक उपक लगाथों मैं। और अब मैं संगवारी सिर्फ सीधा रेडी होके मिलूँगी आप मन से, है ना? ठीक। तो यहाँ पे देख सकथो संगवारी हो, दीपक वगैरह लगा लेथो, है ना, सब तरफ। पूजा तो लेट से करेंगे, जब पति देव आ जाही, सब झन तैयार होबो। तो दिया सांझ कुन के बेरा होगे, तो दिया विया सब जगह रख देथन, जला देथन पूरा घर में, जहाँ चौक, चूल्हा, पानी, चौखट, जोन भी जगह हे, दीपावली हरे तो हर जगह ही रखना जरूरी है। और यहाँ पे देखो, आगे फिर छत में, यहूँ पे भी रखत हूँ, बाहर में रखूँ और फिर तैयार होबो, फिर लक्ष्मी माता के पूजा करेंगे, आरती करेंगे। और ये देखो मोर सुंदर से लक्ष्मी माता, जो कि रेडी हो चुकी है और सिर्फ हमन ला आरती पूजा करे के बाकी है। तो चलो म्यूजिक लगा देता हूँ, म्यूजिक के साथ भी एंजॉय करना आप मन। आज की ये रात करे दूर अंधेरा, दीप जले ऐसे लगे जैसे सवेरा। प्यार की सौगातें हों, तारों की बारातें हों, दूरी की न बातें हों, बस मुलाकातें हों। सबको यही देती संदेशा। दीपावली गली गली बन के खुशी छाई रे, रोशनी की चादर ओढ़े दीपावली। तो संगवारी संगवारी हो, मैं हर हो गए हूँ फाइनली रेडी, है ना टीना? मैं भी हो गई। और वो भी हो गए। हैप्पी दिवाली बोलबे। हैप्पी दिवाली। और एदे टीना भी हो गए, टीना। हैप्पी दिवाली। और हैप्पी दिवाली संगवारी हो। तो पूरा तरीका से फाइनली लुक देख सकत हो मोर। मेहंदी भी लग चुके हे और ऐसने सिंपल से, सिंपल ही संगवारी हो, अतनी ची तैयार होत हूँ। एकर ले ज़्यादा तो मोला लाइनर वाइनर वगैरह ज़्यादा लगाए नहीं आए। लगाए नहीं आए नहीं, मोर में अच्छा दिखी कि नहीं दिखी, ऐसे करके ना मैं लगाऊँ ही नहीं, काबर कि ना वैसे भी मोर आँख बड़े बड़े हे, तो अउ लगाऊँ तो अउ बड़े बड़े दिखी, ऐसे करके ना मैं नहीं लगाऊँ ओला। और बाकी सिंपल से देख सकत हो, हैवी मेकअप वाला नहीं रहा है। हाँ, एमन ला अगर पहिने ओढ़े के ला बात बोलूँ, तो हाँ, तनिच ला मैं हाँ हैवी समझ लेथों, बिंदिया विंदिया कान वान के पहिन लेता, वतनी मोर लिए हैवी हरे। सिर्फ वेट होथे, त मोर पति देव के, हाँ, नहीं आए। और इसी देख सकते हो, ये ऊपर रेडी हो गए। तो वो वाला काबर नहीं पहिने हस? हाँ, ले जा। त इहाँ के अपन बड़े बेटा बहू घर के लुगरा ला पहिन के यहाँ पूजा पाठ घला करके आ गए। और हमार घर हमार पति देव के वेट करत हन, अभी तक आए नहीं है संगवारी हो। लगथे पूरा मेकअप हे उतर जाई टीना। है? इंतजार करत करत कतना गाड़ी बेचही संगवारी हो, भगवान जाने। और देखत हन उही ला, तहन फिर करबो पूजा। ना वो भूख घलक लागे, के बज गए? हमार घर कहाँ घड़ी देखते, घर ले देख के नहीं आए? 9 बज गए सही में संगवारी हो। हाँ, सही में 9 बजे करेक्ट, 9 बज गए हे, त देखथन, तहन ओकर बाद पूजा करबो एक साथ, फिर आप मन ला एंजॉय करे मिलही। चलो, ले जा, बदल बुदली का जा। ये देखो, पूरा तैयारी हो गए हे, और भी करने वाली है ना वाला पूजा। ये पूरा पहिन पुहना के आगे, चलो करेंगे सब झन। वो हाथ मुंह धोत हे, और हमारे यहाँ ईशु पार्थ लगला बुलाए लगी, वहू मन कादड़ा हाथ घूमत हे। संगवारी हो, एमन तीनों पहली करत हवे अपन दादी साथ ईशु पार्थ, ओकर बाद फिर हमन करेंगे। ओ लक्ष्मी माता में भी छिड़को ना रे, उधर टीका वीका लगाओ। मिठाई को उसी के सहित पकड़ के पूरा चढ़ा देना ना। और अउ ए डहन आगी दगत हे, दगाते हुए। जुगाड़ से मिट्टी तेल नहीं मिलत ना संगवारी हो अब। ओला रुक ना, पूजा ल पहले कर लो ना, तहन लास्ट में बारबो। पूरा मिठाई, वो मिठाई पूरा एक साथ वैसने चढ़ा दो तहन। हाँ, गौरी गौरा बर रहिस हे त। सुबह निकलही गौरी गौरा। तो संगवारी हो, अभी हमन पूजा करत हन, फिर हमन करबो। देख सकथो, हमर बेटू घलक देखत हे। तहूँ ल पूजा करना है मिठू, मिठू, पूजा करना है मिठू। ए ले रे, यहू ल कंधा म धर के पूजा करो। चलो जाओ पूजा करो। हाँ, उही चला नहीं लाने, ले ना इसने के कन चढ़ाओ। एक ठन पैकेट ला, उहेल करके इसने चढ़ा दे रहते, तहन बांटे के टाइम निकाल लेबो। तो संगवारी हो, मोर पतिदेव बहुत लेट से आइसे, नहीं तो सब्बो झन लइका मन भी आके पूजा करत रहिस, तो सब झन अपन अपन घर में पूजा करत हे। तो यहाँ पे ना ओकर दादी, पार्थ अउ ईशु तीनों झन मिलके पहिली करिस हे। अब सियान ला पहिली करना जरूरी हे, ओकर बाद फिर हम दोनों मिलके करत हावन। और सब झन जब लइका मन हमर घर के अउ बाकी देरानी जेठानी के लइका मन ह बोले रहिस कि तुहर घर के पूजा म घलक बैठबो, हमर मन के इंतजार करना। सब झन आए रहिस हे संगवारी हो, लेकिन जतना टाइम आए रहिस हे त हमर घर मोर पतिदेव ही नहीं आए रहिस हे, त कहाँ ले पूजा करतेन, है ना। तो ओमन बिचारी मन ह ओकर घर में पूजा करत रहिस, त सबो झन चले गे। मैं बोले, "जाओ, जाओ, घर में करके आओ, फिर आना," ऐसे करके। तो एकदम बोलत रहा मोला, "चाची, हमर मन बर इंतजार नहीं करेव," इसे करके। लेकिन अब कैसे करबे, सब जगह एक साथ ही करना रथे, तो सबके घर में होत रहिस हे, तो कहाँ से एती तेती आ जाही, है ना। तो हमन अपन फैमिली पूरा करे हन, और ओकर बाद देखना, थोड़ी देर बाद आही, फिर थोड़ा थोड़ा वीडियो में आप मन ला दिखाहूँ जरूर संगवारी हो मैं ओमन ला। तो संगवारी हो, सबो झन के पूजा पाठ हो गे, लक्ष्मी गौलिन माता में दीपक भी लगा लेन, अब करेंगे आरती। तो चलो ओरिजिनल वॉइस आरती के भी एंजॉय करना संगवारी हो लक्ष्मी माता। बोल लक्ष्मी माता की, गणेश भगवान की, शंकर भगवान की, सरस्वती माता की, जय। कुबेर महाराज की जय। तो हमन के पूजा पाठ हो गे अउ हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली सब झन ला, आप सबो संगवारी मन ला। त एहे संगवारी हो, गाड़ी बेचे हे ना, अतना व्यस्त रहिस हावे कि अतना देर से आइसे कइसे? हाँ। कतेक सारा गाड़ी बेचे लक्ष्मी पूजा के दिन? बहुत सारा। बहुत सारा। तो बोले, का कौन से गाड़ी बेचे बताबे? होंडा कंपनी के गाड़ी, टू व्हीलर। हाँ, कौन से जगह में वहू ल बता दे रहा, बहुत पूछथे संगवारी मन, हाँ। श्याम होंडा कुरुद के नाम से। हाँ, और अगर धमतरी में खरीदना है तो श्री श्याम होंडा धमतरी है, हैं? आ सकथो संगवारी हो, धमतरी हो या कुरुद हो, आप मन हा, मगरलोड में भी है का? धमतरी, कुरुद, मगरलोड और सब साथ में बोलो, चलो। साथ में पूरा ऑल फैमिली। अउ एकर दादी ओढ़ान भग गे। दीपाली भी। हैप्पी दीपाली। हैप्पी दीपाली। ए दिवाली के दिन पैदा होए संगवारी हो। तो एकर नाम दीपाली छे। हैं? हाँ। अब फुल एंजॉय चलिए, हमन के फटाका वटाका फोड़ो एकदम। चलो। हाँ, एकर फटाका आ गया, हमन के। मैं ज्यादा कुछ नहीं फोड़ो, लेकिन जो भी फोड़ो, आप वाला देखो। है ना, अभी नहा धो के। अब पूजा होत तब लास्ट में झटक में आए। और तैयार होत रहे पहले बता। अब एक देखो ये टीना फटाका फुल। अब मजा आ गए। तो संगवारी हो, यहाँ पे देखो प्रसाद के नारियल पीते हुए, फिर हमर मन के हो गे फटाका वटाका फोड़े के तैयारी। तो एकर पापा ह सुरसुरी ले बस जलायो। मैं तो ज्यादा मतलब कि जो सुरसुरी से अनारदाना ना, ज्यादा फटाका फोड़ना मोला पसंद नहीं है, काबर कि ना मैं कई झन ला देखे हूँ संगवारी हो जलत वलत, तो मोला बहुत डर लगथे, एकर कारण मैं कभी भी फोड़े नहीं हूँ। चलो अनारदाना चकरी तो जला ही लेथव, और बाकी हमर परिवार के मन थोड़ा थोड़ा आही तो ओकर मन से भी मिलना भेंट होही। और संगवारी हो ये टू पार्ट में बनही संगवारी हो ये वीडियो ह, काबर कि फुल एंजॉय चले हे, बहुत मस्ती चले हे, तो एक ही में आप मन ला भी मजा नहीं आही, तो दो पार्ट में बनही। और ये वाला वीडियो ला संगवारी हो ज्यादा लंबा नहीं लेगव, यहीं पे एंड कर देथव और आगे आप मन ला एक और ब्लॉग लक्ष्मी पूजा वाला के एंजॉय करे के मिलही कि कतेक फटाका फोड़ेन हमन ह। ठीक है संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। भर भर के लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब करहू और सपोर्ट घलक करहू संगवारी हो।